हाँ, अब हमीच मन ला थोरे, हमर जीव ले ज्यादा दूसरा जीव बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर ले ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूँ। 9 महीना, 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे दिखथे यार? एके दिखथे बहिनी, जांवर जी हे। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रवि, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा, छत्तीसगढ़ी में कुकरी कथे हो। ओकरे 40 ठन अंडा एक बेवा, दू बेवा होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अब मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनाथे, अब बनात रहत इकर भागीरथी पहुंच गे गा। प्रणाम प्रभु कथे, आव, आव भागीरथी आव। कइसे आव? कहे लगे, प्रभु, ते जानत हस हमर पुरखा मन हा पितृ तर्पण बर तरसत हे तेला, हे नी? तब गंगा प्रसन्न हो गे गा, अब मृत्यु लोक जहूं कथे, त ओकर बेग ल रोक देते महाराज। ब्रह्मा कथे, मैं नी सकंव ददा, कमल फूल में मैं बइठे हंव, हे नी? अउ पानी पूरा ल मैं रोके ल सकूं, मैं नी सकंव। त कोन सकही कथे, एक काम कर ते विष्णु जी कर जा, उही रोक दिही त रोक दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अपन कल्ला ल काट डारिस, भागीरथी कथे त विष्णु जी कर जांव गा, कथे हाव हाव, उही रोकही जा। तब तो भागीरथी चले लग गे विष्णु लोक। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबाए हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबाए हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबाए हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शेष के शयन सुते हे, विष्णु जी हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले, हजार मुड़ी के सांप। अब हजार मुड़ी के सांप में भगवान सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, त तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। कइसे? त कहाँ पाबे, पहिली त अपने मन दमोरदार थे। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाय ल देखत रह। कमाय धमाय रबे, खाय के जुआन घूमत रथे कहे। अब गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ल कथस दीदी? कथे, "वो तोर बड़े, उसने चे बहिनी।" हमरो छुछुआत ही नहीं आय। साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करही बिचारा हा, हेर तो वो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा नी जानत।" अरे हेर ना वो, कइसे करबे? संगत साथी में बइठे लागथे, हेरी दिही तउ सूत जथे। खाय नी देस ये कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हे। आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो। एक दिन देबे भोजन, तहां तो समझ जाबे, का कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन देबे, अउ जादा देबे, बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, त उही महापरसादी। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, जे नारी ह पति जूठा परसादी में भोजन पाथे, ओला सौभाग्यवती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पति जूठा परसादी में हेर के खाय कराओ कहा। सुकुरदुम हो जाथे। जे पति जूठा परसादी में भोजन पाथे, वो सौभाग्यवती नारी हे। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मां ल टपका हे, तेला थोरे खाय। वो त जरहा पति हे। अई कुड़रा वाला कहि दे, त मंदहा के थोरे कहिहूं बबा। बने पति, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे। तेकर जूठा परसादी खाबे तब देवता हे। मन मउहा झिल्ली मिल्ली वाला ल थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, ते देवता के बरोबर रहे, तेकर जूठा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। लक्ष्मी जी के, हे ना, दरबार पहुंचे लगे भागीरथी महाराज। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी जी, नारायण देखिस भागीरथी ल, कथे, "आओ, आओ, आओ, प्रणाम प्रभु।" कइसे आए भागीरथी? का बताओं महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। बताइस गा वो, कइसे? चार चार पीढ़ी हो गे हमन तपस्या करत हन महाराज। अउ हमर ददा, हे नहीं? हाँ, मर गे। मोर भाग में गंगा प्रगट हो हे। त मृत्यु लोक जाहूं कथे त ओकर भाग, हे नहीं, भार ल रोक देते गा, हे नहीं, ओकर बेग ल रोक देते किहिस नी। कहे लगे भागीरथी, मैं नहीं सकूं भइया। हाँ, गंगा के बेग ल मैं कहाँ रोके सकूं? छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं उफलाएंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप में सुते हों, छेना बरोबर मैं उफलाएंव, अउ गंगा के बेग ल रोके सकूं गा? मैं नहीं सकंव। भागीरथी कथे, ब्रह्मा कर गेंव त वो नहीं सकंव किहिस, तोर कर आएंव त ते नहीं सकंव कथस, त दुनिया में कोन सकही? कथे एके झन हे, वो हव कहि दिस ते कहि दिस, अउ नहीं किहिस नी, त दुनिया में कोई माई के लाल नहीं सके गंगा रोके। त कोन हरे गा? कथे वो आँख मुंदा कर जा, शंकर जी कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर जा, अउ वो हव कहि दिस ते कहि दिस, अउ नहीं किहिस नी, त दुनिया में गंगा के बेग ल रोकइया अउ कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भागीरथी कथे, "हे भगवान, ब्रह्मा जी कर गेंव, नहीं किहिस, विष्णु कर गेंव, नहीं किहिस, अब ये नहीं किही, त मोर तपस्या बेकार हे, कइसे करंव? मोर पुरखा कइसे तरही? एला हव कहूं," कहिके भागीरथी सोचत सोचत कैलाश चले लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ गए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी बइठे रहा तपस्या करत, आँखी मूंदे हे, माला धरे हे, अइसने माला। हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। भागीरथी कथे, हाँ, एला डायरेक्ट नहीं कहंव। दू झन ल केहेंव त नहीं कहि दिन, तेकर ले एला हव कहूं नहीं। त बगल में त्रिशूल गड़े रहय शिव जी के, त्रिशूल गड़े हे, तेकर बड़े जान पथरा ल मढ़ा डारिस। भागीरथी चघ गे अउ त्रिशूल के नोक में अपन ढेंठू ल मढ़ा दिस अइसे। एमे त्रिशूल के नोक में। अब शिव जी ला आवाज दिस, "हर हर महादेव।" शिव जी बट ले देखथे, "अरे भागीरथी, ते कइसे त्रिशूल में? ते हव कबे त का, अउ नी कबे त मर्डर होहूं मैं ह," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर दरबार में मरहूं, ते फंसबे महाराज। हव का? भागीरथी ल कथे, "त बिना जाने सूझे कइसे हव कहूं जी? नहीं, मोर काम ल बनाहूं, मोर दुख ल हरहूं का? हव कबे तब उतरहूं महाराज, अउ नहीं कबे नहीं, त मैं नहीं उतरंव, मैं मरहूं अब। मोर तपस्या करे से का मतलब? दूती जगह गेंव, ब्रह्मा कर गेंव, नहीं सकंव किहिस, विष्णु जी कर गेंव, नहीं सकंव किहिस। अब ते नहीं सकंव कहबे त दुनिया में कोई माँ के लायल नहीं हे। गंगा के बेग ल रोकइया मोर पुरखा नहीं तरही महाराज, कृपा कर, हव कबे त का, अउ नहीं कबे नहीं त मोर जीना व्यर्थ हे।" शिव जी कथे, "ले रे, का दुख हे तेला, मैं पूरा करहूं, उतर।" हाँ, उतरिस तब कहे लगे, "का बात हे बता।" गंगा प्रसन्न हो गे हे महाराज, तुमन तो जानत हव, कपिल मुनि के श्राप से मोर पुरखा मन पितृ तर्पण बर तड़फत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा प्रसन्न हो गे हे, त गिरहूं त धरती भोंगरा हो जाही कथे। वो पताल लोक चल दिही। त मोर मुरखा कइसे तारही? त एक काम करतेंव महाराज, गंगा के बेग ल रोक देतेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा के बेग ल रोक देते त मोर पुरखा ल तर्पण मिल जातिस, किहिस ना, तब कहे लग गे कि बात बारे जी, अल्ले ले जा गंगा ल कहि देबे, मैं रोकहूं बेग ल, जा। अइसे कहि दिस गा, भागीरथी खुश हो गे, चले लग गे भागीरथी। गंगा ल कथे, प्रणाम माता जी। कथे, आगे भागीरथी? कथे, हव। ले गिरबे वो अब कथे, अइसे किहिस तब कहे लग गे, अतका जल्दी डेम बना डारे गा? कथे, हव। कोन रोकही? कथे, शंकर जी। शंकर जी किहिस तब गंगा कथे, भोरहा मत रबे, वो गांजा मांजा पी के हव कहि देथे। आंखी मूंद के बइठ जाही, त मैं वहां तरी डहर चल दूं, सीट ले हो जाबे, तपस्या करे हे बेकार हो जाही। भागीरथी सुकुरदुम हो गे गा। वो आंख मूंद के बइठइया हे, मैं गिरहूं ततकी जुवार बइठ जाही आंखी मूंद के, कइसे करबे? तोर पुरखा कइसे तारही? अइसे कहि दिस गा। भागीरथी कथे, सही म कथस दई, बने पूछ ले ओला। गांजा मांजा पियइया हे, भांग धतूरा खवइया हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी फेर शंकर जी करा आय लग गे गा। तब गंजेड़िया भोले बाबा हो, गंजेड़िया भोले बाबा, गंजेड़िया भोले बाबा हो। कई झन के चलथे ते नइ चले। एला चुटे रबे त कइसे बने? एला उलाव, एला बजाव, तब बनही, सबो झन ला गाना हे। गंजेड़िया भोले बाबा हो, गंजेड़िया भोले बाबा। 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 तोर डमरू बड़ा नीक लागे, गंजेड़िया भोले बाबा। तोर डमरू बड़ा नीक लागे, गंजेड़िया भोले बाबा। तोर डमरू बड़ा नीक लागे, गंजेड़िया भोले बाबा। तोर डमरू बड़ा नीक लागे।